हाय गाइज वेलकम टू माय चैनल। आज आम अच्छु बर्तमान शिमिलीपाड़ गेट सामने एवं समय सका 9:30। आज वीडियो रोमांचकर और शिक्षणीय होवार अच्छी। आज आम बाहर शिमिलीपाड़ बाघ अभयारण्य अभिमुखे। वीडियो जदि भल लगे तेज लाइक करूँ और सब्सक्राइब करूँ। आज मो सहित अच्छा कंसल्टाट कम ट्रेनर मिस्टर आरके और दुलाल अनुष्ठान वरिष्ठ कर्मकर्ता अरुण शिखर। खाली शाल मंजीर दरटा ठीक करदेव आ ठीक टाइम रे किणव कौटी जाऊँ शाल मंजी फ्रांस जाऊँ जिते सब आम जो सुंदर जो उपकरण या फैशन चेहरा से शाल मंजीर तेलटा सब बेस्ट केवल बैपारी गुड़ा जंगल भितर वर्ष आम रही 7 दिन आज आम यात्रार गोटे लक्ष्य है शिमिलीपाड़वासी जीवन और जीविका विषय किसी परिचित होगा जीवन शैली उन्नत किसी योजना प्रस्तुत एक कार्यक्रम रही। शिमिलीपाड़ रास्ता आम कंचा रास्ता जाऊँ रास्ता बहुत माटी रास्ता एवं किसी पत्थर रही। तो ये है आमर किसी रास्ता गला पर आम पाइबा शाल वृक्ष। ये हूँ 340 वर्ष पूर्वर शाल वृक्ष। सकाळिया सूर्य किरण शाल बण दे आम देहरे अल्प अल्प बाजुची और ये गोटे बहुत सुंदर जगह आपण मैंने देखि पारुथिबे। And this tiger forest is famous for sal trees. शाल वृक्ष देखला पर आमे पुणी बाहरिलु आकु आम गाड़ी चलते। We are traveling now in Simlipal Tiger Reserve. सकाळ सितुआ अनुभूति सितुआ काकर living deep inside the forest for agriculture and millet. ये हूँ 300 वर्ष पूर्वर चंपा वृक्ष। ये मध्य बहुत दीर्घ काल रही। प्राय सुनसान पर्यटक गाड़ी मझे मझे गोटे गोटे आप पास करेंगे। किसी बाट गला भाया गाँ आपण मैंने पाइबे रास्ता पड़े छोट छोट सुंदर गाँ पहाड़ तलिया गाँ। ये तो नेटवर्क फेटवर्क किसी ना शांति नेटवर्क नथी शांति। आपके जन मांकड़ फांकड़ को मत से मांकड़ खाद्य देवा भल लगे कहीं सी ता बाटर बचा दरकार आम जो केक बिस्कुट गुड़ा खाइले एबे आमे चाष जमी निरीक्षण करूँ। शिमिलीपाड़वासी चाष जमी चाष माध्यम जीविका निर्वाह कर झरणा शुकबन पाटा देखो पूरा कला जाऊँगी मैंने ये शुकबन पानीटा मोटा अच्छी तार घरटा। ये जमीटा अरुण केमती सेकेंड ग्रोप करेंगे से कथा। हाँ पानी भी अच्छी एबे आमे पहुंचीचु गोटे गाँव रे। शिमिलीपाड़वासी जीवन शैली जीविका आपण माने मध्य देखि पारुथबे। आज आम बहुत पाखरु ताकू निरीक्षण करुचु एवं तांको सहित किसी कथबार्ता होगा योजना रखीचु।
ଯାତ୍ରା ପରେ ଆମେ ପହଞ୍ଚିଛୁ ବରେହି ପାଣି ନେଚର କ୍ୟାମ୍ପରେ। ଏଠାରେ ଗୋଟେ ଗେଷ୍ଟ ହାଉସ୍ ମଧ୍ୟ ରହିଛି, ଏଠି ରହିବାର ମଧ୍ୟ ବ୍ୟବସ୍ଥା ରହିଛି। ଏବେ ଆମେ ପହଞ୍ଚିଛୁ ବରେହି ପାଣି ଜଳପ୍ରପାତରେ। ଇଏ ହେଉଛି ବରେହି ପାଣି ଜଳପ୍ରପାତ, ମୟୂରଭଞ୍ଜର ଏକ ପ୍ରମୁଖ ଦର୍ଶନୀୟ ସ୍ଥାନ। ଏଠାକୁ ଦେଶ ବିଦେଶରୁ ପର୍ଯ୍ୟଟକ ମଧ୍ୟ ଆସିଥାନ୍ତି। ୟାର ଉଚ୍ଚତା ଇଏ ହେଉଛି ଭାରତର ଦ୍ୱିତୀୟ ଉଚ୍ଚତମ ଜଳପ୍ରପାତ। ଆଉ ଶୀତଦିନେ ଏଠାରେ ଶିମିଳିପାଳରେ ତୁଷାରପାତ ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। ଇଏ ହେଉଛି ବାଘ୍ର ଅଭୟାରଣ୍ୟ। ଏଠାରେ ଆମେ ଶାଳର ଜଙ୍ଗଲ ପାଇବା ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଛୋଟ ବଡ଼ ବୃକ୍ଷ ମଧ୍ୟ ଆମେ ପାଇବା, କିନ୍ତୁ ମୁଖ୍ୟତଃ ଇଏ ଶାଳ ଜଙ୍ଗଲ ଭାବରେ ପରିଚିତ। ଆଉ ଏ ଶିମିଳିପାଳ ଅଭୟାରଣ୍ୟ 2200 ବର୍ଗ କିଲୋମିଟର ବ୍ୟାପ୍ତ। 2008 ମସିହାରେ ଏହାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଭୟାରଣ୍ୟ ଭାବରେ ସରକାର ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ବରେହି ପାଣି ଜଳପ୍ରପାତ ଆମେ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ଏବେ ଆମେ ବାହାରିବୁ ଚହଲା ଅଭିମୁଖେ ଏବଂ ଆମେ ଆଶା କରୁଛୁ ସେଇଟା ହେଉଛି କୋର୍ ଏରିଆ, ତେଣୁକରି ସେ ଜାଗାରେ ଆପଣ କିଛି ଜୀବଜନ୍ତୁ ଦେଖିବା ପାଇଁ ପାଇବେ। ଆଶା କରୁଛୁ ଆମ ସାମ୍ନାକୁ ମଧ୍ୟ କିଛି ଜୀବଜନ୍ତୁ ଆସିବେ। ଏବେ ଗାଡ଼ି ସାମ୍ନାରେ ଗୋଟେ ହରିଣ ପାସ୍ କରୁଛି, ଆମେ ଦେଖୁଛୁ। ବଡ଼ ଦୋଳଟା ରହିଛି। ଏବେ ସମୟ ସନ୍ଧ୍ୟା 4ଟା, ତେଣୁକରି ତାକୁ ଟିକେ ନିରୀକ୍ଷଣ କରିବା ସମ୍ଭବ ହେଉନି କ୍ୟାମେରାରେ। ଅନ୍ଧାରିଆ ଆସୁନା। ଇଏ ହେଉଛି ସେ ଚହଲା, ଇଏ ହେଉଛି ପୁରା ସାଇଲେନ୍ସ ଜୋନ୍। ଆପଣମାନେ ବୋର୍ଡ ଦେଖିପାରୁଥିବେ। ଇଏ ସେଇ ଦେଖିବା ଜାଗା, ଆପଣମାନେ ଉପରୁ ଚଢ଼ିକି ଆପଣ ଟାୱାରରୁ ଦେଖିପାରିବେ। ଏଠି କିଛି ହରିଣ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି। ହରିଣର ଗୋଟେ ବଡ଼ ଦଳ ରହିଛି ଏବଂ ସେ ଜଙ୍ଗଲ ପାଖକୁ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଦଳ ରହିଛି, ଯେଉଁଟାକି କ୍ୟାମେରାରେ ଏବେ ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଯାଇଛି ତାକୁ ଦେଖିବା ସମ୍ଭବ ହେଇପାରୁନି। ଚାରିଆଡ଼େ ସୁନସାନ। ଏଠି ଆୱାଜ ପାଇଁ ମନା, କାରଣ ଜୀବଜନ୍ତୁ ଚାଲିଯିବେ। ଆଜ୍ଞା।